कुछ खाए के, त आप मन के अभी का इमीडिएटली मन करत हवे? भजिया खाए के। देखा तो। उखर मन के बर्तन एकदम चकाचक रहिथे, लेकिन हाँ। या डोमी है, देखे रहे पोज में, हाँ। अच्छा, अच्छा। ये का हवे है? ये दही निकाले जात हे, भाभी हमर दही निकालत हवे। दही नहीं। हमर बर बिहाव में ला दहेज में देथन टीकापन में। ऐसे का? हाँ। बताइस हवय कि जय जोहार संगवारी हो, जैसे कि कुंती बताइस हवय कि भाभी ह जो गांव गे रिहिस, अपन मइके गे रिहिस हवय, और आप जैसे कि जानत हो कि माई लोगन मन बर जो मइके होथे, वो तीर्थ ले कम नहीं रहय। तो मइके से आ चुके हवय, तो ओला कैसे फील होत हवय। खैर, हमर मन के लिए लेके आइस हे कलिंदर, भाभी ला बहुत बहुत धन्यवाद हे। और संगवारी हो, आप मन ला कलिंदर कैसे लगथे, कमेंट करके जरूर बताहा। अभी कोन ला मान ले डस लिही त खतम। हाँ, तो धीरे धीरे नशा पकड़ही ना आराम से। हाँ। धीरे धीरे नशा पकड़ही। अच्छा, जैसे अच्छा। नया रही ना, हाँ। तो 5 मिनट नहीं लगे, बिजली करंट बरोबर जैसे। हाँ। ओहो। दे लइका ल देखो, डरावत नहीं है। ए लो महाराज जी, अपन नाग देवता ला दूध पियाहा। ओहो हो। तो देख सकत हो, हमर घर में पारंपरिक रूप से ये दही निकाले जात हे। भाभी हमर दही निकालत हवय। दही नहीं, मक्खन। मक्खन निकालत हे, मक्खन। दिखत हे? नहीं, नहीं दिखत। तो देख सकत हो संगवारी हो, और ये हमर सपेरा भैया साथ में हवे, और साथ में अभी तो संगवारी हो नागराज भैया जात हे हमर घर। मोर घर ओती सामने वाला हवे। हाँ। हाँ, देख रे, गला में डालना है बाकी। ले आते थे चढ़िया, रखे रहबे मोरो चिन्हा। ये रिश्ते के नाम लगो किया देते। पर मुझे तो नहीं ना दाम की ना। ले ना, ठीक है। का चिन्हा देबे का? जड़ी, जड़ी कहा? आई? जड़ी, जड़ी। जड़ी देबे? हाँ, रखे ले कामे देथे समय में। अच्छा, अच्छा। गड़ूर जड़ी देत हमें। हाँ। ये लइसे करबे देखत हस ना? हाँ। लाल कपड़ा होथे, हाँ। ये गड़ूर जड़ी, ये कसनो भी नया सांप रही। हाँ। अगर 5 मिनट सुंघाए देबे जैसे आदमी गांजा दारू। हाँ। जबरदस्त खतरनाक सांप हे गा। हाँ, हाँ। हमर बर बिहाव में ला दहेज में देथन टीकापन में। ऐसे का? हाँ, एकर बिना बेटी बहिन नहीं देने। ओहे। हाँ। त होल के ठन सांप ला देथो हा? पहली 9 ठा रहिस, अब 21 ठा हो गया। 21 ठा देथा? 21 ठा। का का सांप ला देथा? ये देखा रे भाई, देखे रख जा। हाँ। ये देखत हे, सामने हे देखत हे। ये देख, पतला दिखत, जैसे मछली कांटा के ला जान, जैसे एकर दांत हे, देखत। अपन जहर के थैली जैसे लहसुन के पोथी हे नीला, हाँ। वही अपन जहर हे भाई। बहुत खतरनाक रहिथे तो। जहर के पावर बहुत है भाई, समझे? हम खुद पकड़ियन तो हमला मालूम है। हाँ। हाँ, जैसे किसान टार्चा के जो लाइट होथे ना, एकर जहर माने गुल्ला निकल जाही, पूरा छुआए दे, पूरा लाइट बर जाही, ऐसे शक्ति है एकर जहर में। हाँ। का समस्या का है? पेट्रोल में पैसा सब डलवाना है। हाँ, डलवाना है। लइका मन सूजी पानी मांगते, ये होवत है भैया, तो उते देवा। हाँ, उहे डलवाना है के देवा? हाँ। मन इते ले डलवाहूँ ते मन उते निकल जाए कहा था। अच्छा, अच्छा। हाँ। त ओती खाता में डलवाहा कि फोन पे वगैरह में कुछ में भी? मोबाइल में अपन खाता के लते ही ओहर। हाँ। हाँ, दे देथे तुरंत। अच्छा, अच्छा। त फिर कोई कुछ कुलो होई बताओ, मैं डाल देता हूँ। हाँ, पता उते निकल जाही, धुन हाँ, निकल जाही। निकल जाही। तो मजाक झन करहो, महूँ मजाक नहीं करो, मैं खुद, हाँ, का है? तुम्हारे मन के समस्या के समाधान हो गया ना? हो गया भैया। हाँ। हो गया। हाँ। चलो ना, ठीक है। का समस्या है लइका ला? सूजी पानी में भैया, अब जाना था आजकल जर अच्छा, अच्छा। हाँ। तो मोबाइल वोबाइल लेके घूमना चाहिए ना तुहू मन ला। तो का करबो लइका, टीवी देखते थे, जियो के राखे राखे तेला 4G। अच्छा, अच्छा। छोटे हैं। हाँ, हाँ। देख, सरकार कैसे बनाए हे का, देखो। हाँ। फोन में निकाल के बनाए। 200। हाँ। तो ते कहाँ जाहू चल? मैं? हाँ। अभी जाहूँ बाबू, यहीं सेमरिया जाहूँ। हाँ। सेमरिया। 400। 400, हाँ। हाँ। कुछ आपस से सामाने रहोगे। निकल ले भाई। पाँच। ये? अच्छा। हाँ। इते के ला झन लेबे ना, पहचानस ना, इते के ला झन लेबे। हाँ, ठीक है, ठीक है, हाँ। मोरो नाम रखबे, महूँ कला, मोर छोटे। मुलाकात है। लेवा ना, मैं एती के पैसा नहीं लेता हूँ। हाँ। बाकी आप मन के लइका मन ठीक हो जाए। क्या बात, हाथ तो मिला दोस्त, क्या बात, एक नंबर के तोर लिए ना, हाँ। ऐसे सामान बांटहूँ तो दिल खुश हो जाए। हाँ, हाँ। लेवा, ठीक है। ये तो सुनाई दे ठन गाना ला मोर छोटे भाई के। रखे रहबे ओला, हाँ। सिकंदर सपेरा। हाँ, हाँ। दे दे इसे मांगे। चल ना यार, आज दर्शक मन ला देखाथन सौरा जनजाति के मन कैसे रहिथे, का उठथे, कैसे करथे, ओकर रहन सहन कैसे रहिथे, थोड़ा बहुत जानकारी रहना चाहिए। अभी ओमन सांप पकड़े जाबो कहिस ना, हाँ। त तोला कल बलाइस, सुबह आबे ऐसे कहिके, हम कैसे नहीं सुने। हाँ। उहें कल जाबो त। कर यहाँ। तो सांप वाला भैया मन करा। भैया मन करा, गुठिया मन दीदी मन करा। कैसे बन? तेने मन के पूरा यह हवय का? का चीज? यानी बस्ती? हाँ, बस्ती टाइप के थोड़ा। बस्ती टाइप के नहीं है, बाकी अभी पाँच आठ नहीं होगा। उंखर मन के बर्तन एकदम चकाचक रहिथे, लेकिन हाँ। तो का है, 2 बजे के ट्रेनिंग मिले लेबे ते। मैं देखे ना, हमारे का लगाथव बहिनी ऐसे के। सही में बर्तन है ना, एकदम चकचक ले साफ रहिथे। सही है। ते कब एकदम हमारो डर रहिस, हम देखे ना अभी। ये वो अच्छा बाहर में जमाने में रहिथे ना। पानी गिरत बा। भजिया बना के बहुत मन होथे कुछ भाई खाए के, त आप मन के अभी का इमीडिएटली मन करत हवे? भजिया खाए के। देखा तो संगवारी हो, भजिया खाए के मन करत हवे भौजी के। तब पूछथन बनाही कि नहीं भजिया, त भजिया बनाबे। त संगवारी हो, पानी गिरत हवय और पानी में हमर दिमाग मन तको धोआ गे हवय, समझ नहीं आथे का करन, का नहीं तेला। कुछ रिंग लाइट मन हवय, सोचत हन थोकन पता नहीं कमरिया मोरी रील बना लेथन, बस एक ही बेचारा है।